रतिया कोइले कोई नतीजा जी बबुआ के पिताजी तो न पले जबरी लाई के पिताजी बबुआ के पिताजी ऐसन ना कोनो काम होई ना तो घर में बदनाम होई ऐसन ना कोनो काम होई दुनो बेकतही बदनाम होई। हमरो हस्बैंड बा आगो दिए में सूते बाकी सब में ट्रेंड बा हाँ लइका में साथ लइका हमरो हस्बैंड बा आगो दिए में सूते बाकी सब में ट्रेंड बा पिताजी बबुआ के पिताजी तो रतिया कोइले कोई नतीजा जी बबुआ के पिताजी तो जबरी लगले ना पे पिताजी बबुआ के पिता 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 बबुआ के पिता कौन भूल हो कौन भूल हो पाठक रोहित के सखी बाटे ये गरूल हो नाइट ड्यूटी में नहीं होला कौन भूल हो मीठा खियावेला राकेश बलमुआ लागेला जब पिताजी बबुआ के पिताजी तो रतिया कोइले कोई नतीजा जी बबुआ के पिताजी तो जबरी